बडेरां रो काम चालतो अंगूठा री छाप स्यूं। देखण में गंवार हा, लाखां रो बिजनेस कर लेता। ब्याज ऊणा दाम दियां पैली अडाणे गैणा धर लेता। 4 महीना खपता हा, 12 महीना खाता हा। काण मोखाण, ओसर मोसर, 10-10 गांव जीमता हा। एक लोटो हूतो हो, सगळा घर रा निमट आवता हा। दांतण खातर नीमड़ा री डाळी तोड़ ल्यावता हा। परणीजण ने जावता हा ऊंट बळद रा गाडा में, हनीमून मना लेवता भैंस्यां रा बाड़ा में। न्यारा न्यारा रूम कठे हा, कामड़ा रा ओटा हा। पोता पोती, पस्ता पस्ती, दादी भेळे सोता हा। सात भायां री बैणां हूती, 10 बेटां रा बाप हूता। भूखो कोई रेवतो कोनी, मोटा अपणे आप हूता। माँ बापां रे सामणे फिल्मी गाणा गाता कोनी, घरवाळी री छोड़ो, खुद रा टाबर ने बतलाता कोनी। कारड देख राजी हूता, तार देख धूजता, मांदगी रा समाचार मरिया पछे ही पूगता। मारवाड़ी में लिखता, लेणा आडी टेढ़ी खांचता, लुगायां रा लव लेटर ने डाकिया ही बांचता। चार पांच सोगरा तो धाप्योड़ा गिर जावता, खेजड़ी रा छोडा खार काळ स्यूं भिड़ जावता। लुगायां घर में रेती, मोड़ा पर कोनी बैठती, 60 साल की हो जाती, पण बाजार कोनी देखती। बाड़ा भर्योड़ा टाबर हूता, कोठा भर्या धान हा, पैदा तो इंसान करता, पण पाळता भगवान हा। कोड्यां री कीमत हूती, अंटी में कलदार रेता, लुगायां री पेट्यां में गैणां रा भंडार रेता। भांकरां पर ऊंचा मेल माळिया चिणाई गया, आदमी में ताकत कित्ती, आपां ने समझाई गया। पाळा जाता माळवे, डांग ऊपरे डेरा हा, दूजा कोनी, बे आपणा बडेरा हा, बे तो आपणा ही बडेरा हा। भाईड़ा, आ बात थाने चोखी लागी होवे तो लाइक करो, शेयर करो और सुणता रियो मारवाड़ी रेडियो। जय जय राजस्थान।